करेला तोहरा के हम धोली हूँ अखबार। तो नमस्कार प्रणाम भाई लोग। आज हम रउआ सभी के एगो गाना लेके आयल बनी। तरे बोर बदवा लगाओ ता दिखाओ तनी गोरिया। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? अरे ई कौन है? अरे उहे ये जो अभी गूगल से डाउनलोड भइल बिया। सर हाँ तो नमस्कार प्रणाम भाई लोग। हम हैं ये दुनिया के सबसे बर्बाद लड़का। तो भाई लोग हमारा वीडियो के देखे से पहले लाइक शेयर कमेंट और चैनल के सब्सक्राइब जरूर कर लिया, क्योंकि वो में एको रुपया ना लगेला। तो भाई लोग प्लीज चैनल के सब्सक्राइब जरूर करा कि जकरा से प्यार कैली वो दिल्ली के इनार रहे। आज पता चला कि इहो चिनार। अरे ई कौन है जो काफिला के साथ जा रहल बा? अरे उहे हा जोन सब जिला हिलैले बा, यूपी में किला गड़ले बा, भोजपुरी में अपन नाम समर सिंह बतैले बा। जार देलू जियरा तू कमर हिला के। जार देलू जियरा तू कमर हिला के। बात तो सही है। तकलू ऐसन तू कनखी दबा के। तकलू ऐसन तू कनखी दबा के। ना भौजी तो डायरेक्ट कहली। अरे भौजी खाली अखिए मरले बानी, और हम तो जानत रहनी कि कुछ और ही मरले बाड़ू। अभी हौसल बाकी बा। अरे ई सरवा का देखत बा? उहे देखत बा। अरे भौजी ई सब कौन चीज के? तो भाई लोग आज हम दिखाए वाला बानी भोजपुरी में नया बदलाव आ गईल बा। तरे बोर बदवा लगाओ प्रमोद प्रेमी के नया स्टेज शो। तो भाई लोग आज आप सभी आँख नाक कान दिल दिमाग कितनी फेफड़ा खोल के देखी। अभी मजा आएगा ना भिड़ो। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? ई उहे जगह है जहाँ रउआ सभी के होली में नमस्कार करे के बा। ये बड़ी अच्छी बात कही आप। न कि जैसन प्रमोद प्रेमी भैया कैले बाड़े वैसने करे के बा। मालूम है तेरे बाप को मत सिखा चल। ना मने भाई लोग ई भोजपुरी के पहली लड़की है कि जकरा के ऐसा ही सब करे के बाद भी मजा आवत बा। ऐसे कैसे शौक पाल रखे हो यार? ई कौन हिया रे? इहो के करवावे के बका? ना रे ई कई के दिखाई। कौन चीज रे? यही वाला। तबास भाई लोग ये वीडियो यही ले रहे। उम्मीद करते हैं कि रउआ सभी के अच्छा लागल हो। तब प्लीज भाई लोग एकरा के केहू अपना दिल दिमाग कितनी फेफड़ा कहीं पे भी मत लिया। ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए बा। तो भाई लोग हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर करिया, पैसा तनिको न लागेला। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार। मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स